नमस्कार दोस्तों, मेरे यूट्यूब चैनल पर आपका स्वागत है। दोस्तों, आज वशीकरण मोहिनी मंत्र मैं बतावत हूँ। जेन जेन भाई ला चाहिए वशीकरण, मैं जैसने बताहाँ तैसने करहा। तुमन ला खवाल लगा, ना ओला देल लगा, ना मंत्र पढ़े लगा। सिर्फ 11 घाव मंत्र ला पढ़ना है, मंत्र जागृत तो करना नहीं है। सिर्फ तोला एक भाई बोलिस हे, ओला खवाना नहीं है, ना पियाना नहीं है, सिर्फ मंत्र से वशीकरण हो जाए। और मैं जेन जड़ी के नाम बताहाँ, वो जड़ी के नाम ला तुमन जड़ी बूटी दुकान में मिलही, और वो 350 वो जड़ी के दिही। और जड़ी का ते मैं तोला बतावत हूँ, ए हरे जड़ी, मतलब पत्ता ए, और ये हरे ओकर जड़ी। एकर नाम है हिरन कस्तूरी जड़ी। हिरन कस्तूरी जड़ी, ये ना जड़ी बूटी दुकाने भर में मिलही। और 350 बिना छुअन नहीं दे, 350 देबे तब ये जड़ी ल दिही। और एला ना जेला वशीकरण करना है, तेकर घर म जाके ओकर छत भर म फेंकना ओकर नाम से। छत म फेंक देने तो ओकर दरवाजा म फेंक दे, मतलब दरवाजा के सामने म। वो तुरंत वशीकरण होही, अतना गारंटी है। और वशीकरण नहीं होही तो तुरंत फोन लगा और मोल बोल, मैं अतना गारंटी देवत हूँ, मैं वशीकरण होही। सिर्फ तुमन असली जड़ी लानहा तब होही, हिरन कस्तूरी जड़ी। मतलब ये पेड़ के नाम है, ये पत्ता ओला देख ले, एकर जड़ी ऐसे रही। हिरन कस्तूरी जड़ी दे बोलबे, जड़ी बूटी दुकान में मिलही, 350 एला एकर रेट है। आ ये ऐसने हरियर रही ओह। ओकर बाद तोला मंत्र बतात हूँ, वो मंत्र हवे, ओम सम सम लम लम बम बम होम फट स्वाहा। ये मंत्र मात्र 11 बार पढ़ना है। और लड़की के ओकर नाम, ओकर गोत्र, और मतलब ओकर घर में, ओकर सामने में फेंक दे या ओकर छत में फेंक दे, वो तुरंत 3 दिन के अंदर वशीकरण हो जाही, अतना गारंटी है। और वशीकरण नहीं होही तो तुरंत फोन लगा और मोल बोल, ऐसे नहीं होवत हे कहिके। और मैं गारंटी देवत हूँ, होल पड़ही। ये हमर बबा जमाना के जड़ी है। और जे अच्छा सच्चा मन से करही, ओकर काम सफल है। और बेकार मन से करही, ओकरो काम सफल है। एमा लड़कियों कर सकथत, शादीशुदा कर सकथत। ये ना तुरंत मतलब रिजल्ट आही। आ 3 दिन, हाँ, 3 दिन तो लगही। आ इच म तैं खवा भी सकथत, खाना म डार सकथत, पानी म डार सकथत, मिठाई म डार सकथत, मतलब कुछ भी कर सकथत। अगर तोला जल्दी हे करना है तो ओकर घर के छत म फेंक दे, नहीं तो ओकर दरवाजा के सामने फेंक दे, वो तुरंत वश हो जाही। तुरंत के मतलब, तुरंत मतलब असर दिखाही, असर ओकर ऊपर पड़ही, और 3 दिन के बाद ना वो तोर कोती ध्यान आ जाही। जय माँ काली।